एजा हमार पूजा हो चुकल बाटे सुबह के 9:30 बजताटे। तो हम हमार डेली रूटीन बाटे 6 बजे उठे के। एकरा बाद हम योगा करेनी, छत पर जाके थोड़ा सा क्वालिटी टाइम स्पेंड करेनी, मतलब हमार मी टाइम, जन की हमरा खातिर बहुत ही इम्पोर्टेंट रहेला। तब पूजा पाठ करके एजा हम आइल बनी चाय बनावत तनी, साथ में ही पानी भी बनैले बनी। मतलब पानी उबलले बनी अपना पापा खातिर, जौन की हटे इलायची लौंग आ दालचीनी के पानी हटे, जौन की पापा के हम देवेनी। एजा चाय बन चुकल बाटे। भैया के भी हम चाय सर्व कर देले बनी, टोस्ट वगैरह दे देले बनी नमकीन के साथे। फिर आज एजा बनल रहल सटे आलू पराठा, जौन की हमार भतीजी के स्कूल खातिर बनल रहल सटे। तनिसु हमरो बन ललच गइल हटे आलू पराठा खाए खातिर, या साथ में चाहू बनल रहल सटे। तो आलू पराठा हम ले लेले बानी, साथ में नमकीन रहल सटे। तो देख सकतनी कि हम आलू पराठा के चाय में डुबो के सब कोई खाला, जौन की हमरो फेवरेट बा, जौन खा तनी हम। लेकिन एजा हम नमकीन के साथ खा तनी, तो इहो कॉम्बिनेशन हमरा अच्छा लागल हटे। तो एजा देख सकतनी कि हम रेडी होतनी, काहे कि हम जाए के बाटे एम्स, ओजा कुछ काम बाटे हॉस्पिटल में। फिर एजा हम गाय के देतनी रोटी, या साथ में रहल सटे बिस्किट वगैरह। तो सब एके में करके फिर एमे चीनी डाल के गाय के हम खियावतनी। तो पहले तो गाय तो आवत ना रहली हलो, बहुत बोलेनी ह तब हूँ। फिर ई वाला गाय अइली ह, तो इनका के हम रोटी खियनी ह। गाय सेवा करे के चाही, तो सबसे पहले गाय माता की जय। एकरा बाद रेडी होके हम निकल चुकल बानी एम्स जाए खातिर। ई व्यू इतना अच्छा लागल कि हम, मतलब हमरा व्यू कैप्चर कइल ई हमार हॉबी हटे। तो एजा से देख सकतनी कि कितना अच्छा अच्छा व्यू आवताटे। तो ई सब हम रास्ता में कैप्चर करत हुए गइल बानी ओजा। तो हम गइल बानी पापा के साथे, पापा ड्राइव करता। तो ई व्यू के देखी कितना सुंदर लागताटे। ई मतलब लेफ्ट साइड के रहल सटे ही व्यू। तो हमरा फोटोग्राफी वीडियोग्राफी ई हमार हॉबी हटे, तो ई हम करते रहेनी। अपन हॉबी के फॉलो कइल बहुत ज़रूरी भी हटे। फिर हमनी के पहुँच गइल बानी सन एजा। गाड़ी पार्क हो चुकल बाटे। अगेन सुबह सुबह के जौन वीडियोग्राफी रहेला, जैसे कि देख सकतनी कि शैडो के हम वीडियो ले ले बानी। तो ई सुबह सुबह ही आ पाएला, दोपहर में ना आ पाई। फिर एजा हमरा मिलल सोना के पत्ता के झाड़, जौन की हम कैप्चर कइले बानी। ई व्यू हटे पूरा हॉस्पिटल के, मतलब का ही बताई।